करे के पड़ी हां देनी है ना 500 ले गइल हन जना के ले गइल ह ब्याह जी ले गइल है 500 500 ले गइल काहे लाज लगता हो काहे अभी हम लड़का बानी होई लियो बाबा ए महेंद्र बाबा हां अब हेकरा के लियो अबे करे करी हां अभी कहतिया कि अभी हम लड़का बानी आ समय से कर बियाह शादी भ रही तो ऐसन का एकरा 3 गो 4 गो लड़का भरते मौगी कहल के राजा जी ई सब धन रौरे नु हो अगुताए के नहीं खे सब काम करी बा के धीरे धीरे मौगी कहती है का कहतिया मैंने रह दो मास्टर बगी पढ़ा के कहतिया मौगी कहती है कि राजा जी कि खोले दो ना जुराए राजा कैसिया सवारे दो ए बोलो मुआ कि नथिया उतरिया पहले हर बाली के उतारे दो अरे तोहरे हो धनवा राखो थे नवा राजा जी तोहरे हो धनवा राखो थे नवा राजा जी तमाजा मारे में तुरबा नए मोए गहनवा राजा होय हो राजा जी होइला तुला सारी लुका राजा मारी इका कोइलू रे नंद इका कोइलू घर के इज्जत इका कोइलू नंद नए होइला तुला सारी राजा मारी तमाजा मारे में तोरा बनाए मैं गहना राजा मौगी कहल के आराम से रही का हबराइल बनी है सब धन रौरे नु सब है रौरे नु हनु हौ धनवा के कर उहो तो रौरे उ हमार हो हे भगवान तो हमर बनिहारिए सब जाए ए बाबा ढेर देर खतना हाँ ढेर देर ना बाबा आधो घंटा खाली दे देव सबे तो हमार विदाई हो जाई आधा घंटा मनोज भैया के तो बियाह शादी भइल बा इनका जरूरी नहीं खे हम तो हमरा तो आज ले हरदियो नहीं खेला गो हम तो बुझब कि यही गले यही लगले हम बैतरनिए नहा लेनी कम से कम तेजो मोर्चा लग जा उ सामान होता तू सामान ना हो तू तो माले अरे ये सामान तिवारी जी के हवे बाबा तिवारी जी के ब्यूटी है छोटी 3 गो साली बालू
3 गो साली ए भैया खाली 3 गो साली लोग आइल बा बाबा। अब जब मनोज भैया कहले कि तिवारी जी के घरे हो आ 3 गो साली लोग आइले बा तो ना आधा घंटा खातिर देव तो कम से कम एको बेर आखियों से खाली देखवा दी सब। अब पैसा पैसा हम देख ली हम देखले नहीं खी पैसा नोटवा होला। मौगी कहतिया कि पौवा हटावा सैया कल के राजा जी जब गोर में गोर रगड़ाता तरोरा खाली कहतानी नेवान कहाँ करा होतानी सब हमरे हनु। हे भगवान कहाँ बारो यही लगले हमर पुकार सुन ले तो कि पौवा हटावा सैया हरे गोर तट पाए पौवा हटावा राजा गोर तट पाए ए बोलमुआ कैसे के मनवा बनी कद बजे खाए कैसे के मनवा बनी कद बजे खाए। हे राजा जी कैसे बोला राखी तोहर मनवा राजा जी कैसे बोला राखी तोहर मनवा राजा जी माजा मार मतुरबो नोय मोए गहनवा तमाजा मारे मतुरबो आवेला नकील के रतिया के आवेला ना आवेला रे भौजी पियावा खिलावेला वही का सौतीन के देखो होता कतरी रतिया के आवेला रे भौजी पियावा खिलावेला वही का सौतीन अरे मैं पूरा बना है मैं मेहरारुआ कल के राजा जी राजा जी हाय देखा हम गावत नहीं हाय अभी सही सारा कहले बारे गोप गोप हाउ कहत रे हम नहीं की कह मौगी कल के राजा जी ई सब धन रौरे नु मर्दा कल के झूठ बोलत रू ए साली जी अरे ओरा झूठ बोलता नहीं खाली फुसलौले बानी कहता नहीं कि सब धन राउर हो बाकी रौरा कहाँ धन वाला काम करत कह तरीका कि झूठे झूठे कहतारू हर रौरे बधन हो झूठे झूठे कहतारू रौरे बधन हो ए बाबा साली झूठो के कहत रे कि राउर धन हो आ तनिक सा खातिर मन छछनौले बारी कब से छछनावा तारू जीजा जी के मन हो तारू छछनावा त अपना जीजा जी के मन हो ए राजा जी ठीक नहीं के हर कतई बचपनवा राजा जी ठीक नहीं के हर कतई बचपनवा राजा जी मजा मारे में तुरब नए मोए गहनवा राजा जी मजा मारे में तुरब नए मोए गहनवा बसुम ए देखो बसुम